जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 6 तारीख, 9वो महिना, 2024 साल, श्रावण मास भजन समाप्त कार्यक्रम, आई भाईरे मंदिरे कन, सीताराम तांडा, गाम के चापटा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबोगडा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। मोतीराम महाराजेन सन्मान करेर माई आवछ। ते एवढती का? जगदंबे मातो सरी की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। करताने विशेष ये सुंदर नगरीर वा वा। नायक कारभारी, हा। सरपंच पुढारी, तरुण हमार भजन मंडळी, हा। ये ग्रामवासीर आ भजनेरे बदलेरे माई आपणेन एक शेला टोपी, 101 रुपया देणगी करछ। चालू भजनेर माई सुरुवात करेर। करतानी ना जे जगदंबा देवी, हा। वो सेवा भायान धुंडेन चली आरी छ कत? हा। आणि ऊ सरसी खोळीर माई गावडी चरारो। वा, वा, वा। जत। हा। मारी माया बेटी रे मेळे मा, मेळे मा कुकुरी डापी मा कजळया की मा उकरा सोबते मार। उकरे ना सोबते माले ले, मेरा वरी धरे लगे। मारी माया बेटी रे मेळे मा, मेळे मा कुकुरी ले दीवा कजळे आगी वालू गणा सोबते मारा। मेला वरळी दारी माला केलो, माया रे करताणी सेवा भाया। वा, वा, वा। 11 वर्षेरे उमरेर माई सका भिकान सोबत लेताणी ना। हा। गौधन सातेर माई लेताणी कत जारो छ? सरसी खोळान। सरसी खोळार माई जाताणी केरो छ के ना? हा। सका भिकान। वा, वा, वा। दाडी गावडी कुचराव छो तम। हा। दाडी गावडी? कुचराव छो। हामा अंग पाच वाचा। हा। आणि गावडी छ रामाचा गावडी। चलो। जना सेवादास महाराज केरो छ, आज अंगी जायेर छेनी। पाची जायेर छे। आणि लारी जायेर छेनी। हा। आणि पाकती जायेर छेनी, गावडी एके जागे पर चर छ। हा, हा। तम मारी वातेन मानो वातेन। सेवा केरो छ सका भिकान। मानेली ढेरे भारी वातेन। बोल, बोल, बोला। वासळी घोरा रे सेवालाले। सेवादास महाराज। वा, वा। ओ सरसी खोळीर माई गावडी छोड दिनो तर सका भिकान केरो छ, आज गावडी कोई फेरेर छे। हा, वा। जना सका भिका केरे छ, गावडी कोई फेरेर छे ना, आजी मरा खराय स्वाई रेवाळो छे। हा। अब गावडी न फेरे तो कत रच के महाराज? रे नी खेतारी माई जाव छ। केरी खेतेम खाव छ। हा, वा। अन आपणेन सेवा मराव छ। हा। पण सेवादास महाराज हनु केरो छे। वा, वा, वा। मीठे मुंडेती वासळी घोरार। हा, हा, हा। नांदे माही गावडी चरारो। हा, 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 हा। गावडी गावडीला फिरती जावे। हा, घडिया भरातानी माहिती परबत कोस कोनी। हा। मारी माया बेटी रावेले मा। सेवादास महाराज आपणेन मनक्या केर दकारो छ। हा। पण सेवादास महाराज मनक्या न रह। हा। वो अवतारी र करतानी सका भिकान केरो, तम गावडी फेरेर छेनी। वा, वा, वा। वो काळे भाटा पर बेसगो छ न वासळी घोरारो छ। हा। आणि गावडी आणि नांदेर माई चररीच, नांदे मा। वो गावडी नांदेर माई चररीच, पण केती चररीच? हा। जगते मा फेररी गावडी। अवतारी मारो मुरहरी। आज मारो नांदेल घारो। सेवा केरो रे सका भिकान। आत भजन केरा देवी रे। बोल, बोल, बोला। बोल लाग सकारे ओरे। आवती लक्ष्मीर मुंडो न भानु कच प्रभु। आतवार भान मेलोची गच्च। ये भजन सांभळान हमारो एज रहिवासी रो सीताराम जाधव, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारो अरुण बख्शीराम जाधव, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारो गोमा जाधव, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारो बाबू सार जाधव पुलिस, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारो नायक गंगाराम राठौड़, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारो परशुराम झिलकारी, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो साथ हमारे नाजीबाई आड़े, ओर सामेती 151 रुपया, ओरे साथो हमारे गुरुनाथ राठौड़, ओरे साथो साथ जय राठौड़, उंदुर सामेती 151, 151 रुपया दे मावचा। परलाल। हमारो रहिवासी रेवाळो परलाल जाधव, ओर सामेती 151 रुपया दे मावचा। एज रहिवासी रो हमारो कारभारी हरिसिंग जाधव, ओर सामेती 121 रुपया दे मावचा। अजी केरी भी भुला गे वे तो को ढगलाळा का पैसा ले मेलो छूं। ओरे साथो साथ हमारे पाराबाई राठौड़, ओर सामेती हमार पत्नी। हा, हमार जे पाराबाई आणि खिमा, हमारो भेनोई उंदुर परिवारे सामती 51 रुपयार पारतोष। वर्षोजा हमार से सभा मंडळी, माता भेने, ये सुंदर नगरी हमार जे भक्तजन, वाह, वाह। भजने पर पिसा दिने, हाँ। भगवान सदा सुखी रकाडी हरिवेल मांडवे ले जाय करतानी ना। हाँ, हाँ। मारी माया बेटी रा मेले मा, मेले मा, धन्यवाद। हमारो इसरा नायक तांडा, हमारो बक्सीराम वगदल रहिवासी ती, आज स्वर्गवासी छ। केताणी भियार नामे पर भीमू ओर भाई आणि चंद्र नायक छेचा पर आज मोटो भाई होतो बक्सीराम, आज चलोगो आपणे माईती केताणी ओर नामे पर 201 रुपया हमारे महाराज देणो आवच ओर नामे पर लेणो महाराज। पंढरनाथ भगवान की। सुजीर काढिये, हरिवेल मांडवेल जाय केताणी मार विनंती काई करो छु म। मारी माया वेडी रा मेले मा, मेले मा कुकुरी रे भीमा काले। कारण याडी। वा, वा। सेवा भायार पतो काढे सारू चली जारीच काका। हा। कु जारीच। वा, वा। बावन भेरू सोबत लीधीच, डुकर सोबतेरे माई लेताणी पगेन पांजळ भांदीच, याडी रथे पर चली जारीच। हाव, हाव। अन सेवा भायार पतो धुंडेन जारीच, पतो धुंडेन। जना सेवादास महाराज आणि काळे भाटा पर बेसताणी वासळी घोरारो तो सखा भिकान केरोच। हा। आणि आपण आता देवीर भजन करा, देवीर भजन। सखा भिका केरे तर देवीर भजन कुवच भाया? हाव। देवीर भजन करे सारू नगारा चावच। झांझ थाळी चावच। झांझ थाळी चावच। वा, वा। आणि तू वेंडो वेगोच काय भजन करा केरो छी। हा। जना सेवादास महाराज केरो छे। वा। तम भजन करे सारू नगारा तयार करू छु। हाव। आणि झांजे तयार करू छु। हा। आणि थाळी तयार करू छु, थाळी तयार। तयारी करो तो भाटारो नगारा करनाको। हाव। पानेर थाळी करनाको। हा। साकरीर झांज करनाको, भजन करे करेर भाई दोपेर वेगी अब देख नी। हा। हमारो रेवाळो रहिवासी, हमारो देवसो तुलसीराम, ओर सामेती 151 रुपया देमा आवच, ओर साथोसाथ हमारो हरिसिंग राठौड़ निणावत, ओर सामेती 151 रुपया देमा आवच, लेवण के हमारी विनंती छ। हा, ओ भगवानेर नामेन पिसा दिने, भगवान सदा सुखीर काढी हरिवेल मांडवे ले जाय केताणी मार विनंती छ। आते ती मारे भजनेना विराम करू छु। सेवादास महाराज। वा, वा। आणि भाटा पर नगारा घोरारो छ। हाव। आणि भजन करतो करतो दोपेर वेगी छ। हा। आणि सखा भिका वोन केरेच बापू। वा, वा। हम बाटी लायक होती, भूक लागरी छ। हाव। हमनेन घरेन जायेर छ। हा। हमनेन विश्राम द, हम घर जामाचा घर। जना सेवादास महाराज आते तेंगेरो विषय काई कछ। हा। मत सो सपनेरे माई रे। चाल। अशी वेळा दुबारा छेई रे। मत सो सपनेरे माई रे, अशी वेळा दुबारा। मत सो सपनेरे माई रे, अशी वेळा दुबारा। हा, मत सो सपनेरे माई रे, अशी वेळ दुबारा छेई। हा। मत सो सपनेरे माई रे, अशी वेळ दुबारा। मत सो सपनेरे माई रे, अशी वेळ दुबारा। काई भरोसो छ मरग्यारो। काळा। छेनी, छेनी। सीताराम बापू हनु मर जाई करन को तो काई? कोनी। पण काळ ओर गदडी पर हात दे दिनो। हा। आणि कन्ना मारले जावच भिया। हा, हा। आपणेन कळेवाळो छेनी, तमारो छोरा परगाळ जे वोन लांबो किडा छिपोतो नी। वा, वा। म दवाखानेर माई रू आणि देखता देखेर माई माती वाते करता करतार माई 10च मिनिटेर माई वाते बदलगी रे। वा, वा। भिया, आपण केरे ता, काय तर मनक्यान काय खूप काय आशा छ, पण आशा पर छ आणि मोत तमा आपणे वर बेटी वेरी, कन्ना संबेळी उपरेर काई परच, पिलपिला परच। हा, हा। कना पाळे जावच आपणेन कळेवाळ छेनी, आपणेन कळेवाळ छेनी। म्हणतानी ना वेळेर बंधन छ। भजन जे भगवानेर नामेती लेर गरज छ, पण कना वा, वा। आपणेन काळ उडी मारा कोनी जेर अंग है, पण हम कना भजा केरे ता। काळ उडी मार दे ना। आपणेन कळ जना। आ भजनेर तो काई विषय खूप काई लेर छ, अब केर सिरियल छ, जेना आठवण करो कताने हमारी विनंती।